तहूँ मन जाहा जो। तोर बर देसे। अच्छा, जाऊँ ना। तहूँ। हमरे घरे ला लेगा तो तेकर सेती नहीं रुका कहा। रुके के रुके, बर्थडे मा एक दिन अउ रुक जाओ प्रिंस के। बुता करे रे, बुता ह लगा के देखा। ठीक है, वो काम तो सदैव है सब ला वो। अब रुके है चार। धान ह नहीं आए, नहीं रहन, आज कहत है, मैं अपन घरे में ला जिद करके ओही से तो हम रह जाबे करके ह गंजा है खार में। मत जा के नहीं, मोला लाड रही, मोला हाँ, लाड रही, नो, वो देख हमार में ट्रैक्टर नहीं जावे, वो पानी भरे है त। देखा सती जब रात भर हमार घर ना नहीं लुआ है भी। तुमरो नहीं मिसा है। अब लुआ सहा हवा है। तो बुता नहीं लगत है। तो छोड़े ल जाल पड़ही का? तो हमरा नहीं जाबे ना, हम लोग जीजा जाइए, तय जाबे। उठू से तोला कहे ना जाबे। अब जी ध्यान नीचे तो आवे नहीं निकले। एको गो नहीं गए मन हमर घर, अभी कहाँ गए है दाई? ये भांचा नहीं है, छोड़ दे ला। हाँ। रे, हाँ। कौन कौन ले हरे? केला। जासमीन ला रख ले, अउ दादू रख ले। 10 रुपया के ले रे, केला रे। ना। दे दे तो, कहाँ है रे? 15। हुआ दे गोपू के। 10 रुपया भर तो नहीं से दे। 15 रुपया जा, वाला रख ले बेटा, हाँ। 10 रुपया दे, चल धर के ले चल। बुआ। हाँ? गोपू के। गोपू के, हाँ। कै बजे तक तुहर रोटी पीठा बन जाओ, फिर मैं नहा हाँ खा हाँ फिर जल्दी। बैग में रख देबे बाबू। तो हमू मन नहाबो खाबो, न, कपड़ा मन नहीं काचन, नहाबो भर फिर। हाँ, तो फिर महू जल्दी तैयार हो, हाँ। इसमें धर के जाबो हमन नदिया में कांच के। वही पहन के जाबो, हाँ, जाबो, छोड़ के आने पहन लेबो भरी। तो देख सकत ह मितान हो, ये मोर छोटे से परिवार है, ये मोर बड़े दीदी है, आ ये मोर छोटे बहिनी है, जेन ह अब छठी कार्यक्रम म आ रही, जब अपन घर जाही त अपन नाश्ता बर बिहन्ना ले रोटी पीठा बनावत हे। आ ये मोर भौजी है। ओकर मुंह देख ली। ये मोर छोटा से फैमिली है। मौसी रुक जा कहत ह, तहू नहीं रुकम कहिथे। खा के जा रही तीन मन, हाँ, उखा तो दे, काय। तो सब बिहन्ना ले बन जाही, तो का करे बिन खा जाही, 10 मिनट अउ रुक ले भाई, बन गे, खाही पी अपन जाही, हटर हटर का करे जाही। बोला, ये नाम राही तो हमन डली रख धर के नानी इज्जत खाता। मन घर, दोनों घर के। मौसी, तहू मन जा हव? हाँ, हम तो इधर कौन हव? तो आज भर रुक जाओ ना। कनो नानू फेर लोरमी आहूँ कहत हे। कैसे? वो खाता उता खोलवा लूँ, मैं समूह में जुड़े हे, एक दू महीना हो गए, पैसा लोही धरे हे। अब वो सब दिन तैयार हो गिन होही, तब जरूरी हे। हाँ। तो खा पी के जा हव? मौसी खा पी के नहीं जाता हो? जाबो न कैसे? अभी चले आवत हे तहाँ। तो ते तैयारे हो लगे का हो? बस में जाब, गाड़ी में जाब? तो शांतिपुर तक छोड़े ल पड़ही। अब हम छोड़े ल पड़ही चेकी दे। हमन सीधा डायरेक्ट जाबो दे मल गिल्ला होले। आ जमुना है? जमुना तो बेटी मन घर जाके। चल उमला मैं छोड़ के आ जाता हूँ तब। ये उबाल दे, हाँ, कर दियो। मिर्चा मसाला सब डाले, कुकरी मसाला। एक ठन भले कर बे, टमाटर डाले ते काट के था। कस के लहसुन, धनिया, हाँ। प्याज पीस के डाल दे। डाल देते एक साथ, हूँ मान लो। और लोट बोदले रांध ले। ज्यादा रसा नहीं। नहीं खाए का है वो? गाँव घर के कांदा वाला घर के बेटी माई कांदा नहीं खाना पथे। ढेस कांदा वो इतना बढ़िया मिठाथे, वो शहर में 80-90 रुपए किलो मिलथे। ओकरो बर रहन देबे, तहूँ धर लेबे। हाँ, अभी नहीं धरा। सेमी तोड़ डार, भाजी वाजी घला निकल जाए बारी ल का। लेके तो हे रे, ये तो 3 दिन, 4 दिन हे, 3 दिन, 4 दिन में उबालबे तबो कुछ नहीं होवय। नहाबे जा, नहा।